जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे एक नवा ब्लॉग मा। तो सबसे पहले मैं बता दूं कि अभी हमन हाईवे मा रुके हन, है ना बाबू, है ना? बाबू अभी ओती सुलात हे बाबू ला, और हमन कहाँ जात हन ओला मैं बतात हूँ। देख लेव, सबसे पहले हमर बोरिया बिस्तर हे, और अभी हमन नाश्ता करे बर रुके हन, कटघोरा से अंबिकापुर जाए वाला जो मेन हाईवे हे, टोल के बाद जो आथे, ओ मेर अभी हमन गाड़ी ला खड़े करके, बहुत कस के भूख लगे रही संगवारी, और घर से साबूदाना बना के लाए हन, तो ओला खात हन। तो संगवारी हो, साबूदाना निकाल ले हूँ महूँ, और तुम्हर भौजी ह ओकरा खात हे बैठ के, और बाबू ह देख सकता आराम से अभी लेटे हे थोड़ा देर बर, और खाए के बाद ओला उठाबो, और वो भी दूध वगैरह पीही। और अभी बहुत लंबा सफर है, 150 किलोमीटर जाना है। चलो खा के बात करथन। तो संगवारी हो, ये हे हमर कमरा, जैसे कि आप मन देख सकथा, और ये मेर हमन रुके रहेन, है ना। और ये पूरे करीबन 2000 रुपये हमन ला पड़े रहिस। और कल रात के हमन 8 बजे चेक इन ले रहेन और 11 बजे के हमन के नियम हे बाहर जाए के, मतलब चेकआउट लेके। तो हमन वापिस अब जात हन घूमे बर, मतलब वापिस आबो कहत रहेन, लेकिन मैं फिर आए हूँ और सामान ला पैक करे हूँ। और तुम्हर भौजी मन कार में बैठे हे, तो चला चलथन। और बाकी बेस्ट, बाकी लाइट नहीं है सुबह से, एकर बर गीजर का कहिथे, गीजर, हाँ, पानी गरम करे वाला में नहा नहीं पाए हमन, मैं तो नहीं नहाया हूँ। तो चला चलथन कार में। तो संगवारी हो, सामान वामान एकदम रखा गे हे, चलथन अब। तो संगवारी हो, ये वाला होटल है जहाँ हमन रुके रहेन, और अभी हमन जात हन बढ़िया बढ़िया लोकेशन में। तो सबसे पहले कहाँ जाबो, आप मन ला बताथन, चला। तो संगवारी हो, अभी हमन जात रहेन, जलजली जमीन जो रहिथे ना, वहाँ जात हन। तो अभी ये दे स्वेटर वगैरह लेत हन बाबू बर, देख सकथा या। तो संगवारी हो, बड़े बड़े स्वेटर देखे के बाद हमन छोटा सा 150 के टोपी ले हन बाबू बर, देख सकथा आप मन, है ना। पैसा ज़्यादा है कहाथे। और देख सकथा संगवारी हो, यहाँ के पूरा वातावरण कैसे है, एक नंबर है संगवारी हो। अभी आप मन ब्लॉग में बने रहा, आप मन ला बहुत कुछ देखे बर मिलने वाला है। तो चला अभी चलथन जलजली जमीन की ओर। और ना हमन गलती करे हन, बहुत टाइम तक के सुत रहे हन संगवारी हो, 9:30 बजे हमन उठे हन, 9:30, 10 बजे उठे हन, जबकि सब झन सुबह 7, 8 बजे, 6 बजे निकल गे रिहिस घूमे बर। हमन बहुत लेट में घूमत हन। कोई नहीं, घूम के जाबो, लेकिन 2000 के कमरा में रुके रहेन, अतना पूरा पैसा वसूल के जाबो, अतना दूरी आए हन तो। तो आप मन बस बने रहा, है ना। तो संगवारी हो, पार्किंग के जगह है, बहुत लटपट में एकरा पार्किंग होए गाड़ी है, देख सकथा आप मन। और चला मैं आप मन ला दिखाता हूँ अब जलजली वाला जो लोकेशन है कैसे। वो संगवारी हो, ये है वाहन पार्किंग, वो मेर लोकेशन है, ठीक है, वो मेर ला आप मन ला एती आना है और गाड़ी कहीं भी घुसा देवा जहाँ जगह मिली। तो संगवारी हो, ये वाला लोकेशन है जिसे कि आप मन देख सकथा, और ऊपर में लिखा है, आप मन चेक करा। संगवारी हो, ओ मेर जो लोकेशन है ना, ओ मेर जाए ले 50-50 रुपए के पर्ची कटथे। और एमन फोन पे भी नहीं चलाए, एकर बर ना हमन दुकान में कुछ खात हन और भैया करा कैश लेबो, है ना, और फिर अंदर जाबो। तो फिलहाल अभी मैगी ऑर्डर करे हन और ये देख सकते हैं, एकरा बहुत सारा दुकान है यहाँ, मतलब बहुत खाए पिए के, बड़ा पकौड़ा, दुनियादारी, मैगी, ज़्यादातर मैगी, गन्ना जूस भी है संगवारी हो। ये मैगी बनत संगवारी हो अभी, तो हमार मैगी रेडी हो गई संगवारी हो। ओहो, पकड़ ले। चलो, ये खाया जाए। संगवारी हो, बाबू रोवत हे और गोदी पाए के आदत लग गए हे ओला, है ना। तो चला संगवारी हो, चलथन अभी अंदर की ओर। संगवारी हो, देख सकथा ये जमीन है और आप मन मैं थोड़ा जूम करके दिखात हूँ, अगर पता चलत होही कि नहीं थोड़ा। ये देखा, जूम से थोड़ा मैं, ये देखा, ये देखा, खेलथे। वो देख सकथा आप मन, कूदत हे। देख सकथा संगवारी हो, कैसे जमीन है एकदम। तो संगवारी हो, और भी लोकेशन में जाना है, एकर बर चलथन वापिस। बाकी संगवारी, यहाँ पर आप मन ला गाड़ी मिलही, जेमा अपन एंजॉय कर सकथा, देख सकथा, इसे चढ़ चढ़ के। संगवारी हो, बाबू बर गाड़ी है, लेकिन बाबू अभी बैठे नहीं सीखे हे, एकर बर ओला बैठार नहीं सकन, है ना। संगवारी हो, थोड़ा अच्छा से मैं दिखा नहीं पात हूँ और बहुत सारा चीज़ में मैं बैठ नहीं पात हूँ, मतलब जैसे वो गाड़ी है, या फिर कुछ भी और, शायद यदि पैराग्लाइडिंग भी, ऐसे पकड़ के जो हवा में उड़थन ना, वो भी है। और वो कूद भी नहीं पाएन मैं अच्छे से वो जमीन में। अब बाबू भी है ना छोटा सा, तो हमन ज़्यादा एती ओती नहीं कर सकन। बाकी आप मन नज़ारा दिखात हन जो जो है, भले बैठ के नहीं दिखात हन। और ये एक्सपीरियंस हमन ऑलरेडी 2 साल पहले ले चुके हन, लेकिन जल्द ही बाबू अब बड़े होही त हमन सीधा शिमला मनाली तरफ जाबो और आप मन ला ज़्यादा एक्सपीरियंस दिखाबो। बाकी ये रहिस, तो अभी गाड़ी कहाँ मेर पार्क करे हन, गाड़ी ओ मेर पार्क है संगवारी हो। संगवारी हो, हमर गाड़ी देख सकता ओ मेर पार्क है, CG 12। वैसे तो सोच के बहुत कुछ आए रहेन और पीछे में खाना वाना बनाए के हमर करा बर्तन भाड़ा भी है, लेकिन अभी थोड़ा टाइम नहीं मिल पात है। गलती हमर है, अउ सूता जो सोया वो खोया वाला सीन है ना। बाकी वो लइका मन देख सकता कैसे एकदम घोड़ा के मजा लेत है, देखा। तो संगवारी हो, अभी हमन आए हन प्राचीन बौद्ध मंदिर में और देख सकता कितना शानदार दिखत है मंदिर ह संगवारी हो, है ना। तो चले एकर सामने ले जाके दिखाथन। तो देख सकथा पीछे में कितना खूबसूरत मंदिर है। तो देखा संगवारी हो, ये देखा कितना मस्त दिखत है। तो चला मंदिर के अंदर चलथन। तो देख सकथा ऐसे है, देखा तो इसने है संगवारी। Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. तो अब चलथन संगवारी दूसरा लोकेशन में। तो संगवारी हो, प्राचीन मंदिर ला हमन घूम चुके हन, पीछे में है देख सकथा। और अब धीरे धीरे हम जात हन उल्टा पानी की ओर। थोड़ा सा दूर है शायद उल्टा पानी, और उल्टा पानी में पानी उल्टा चलथे, मतलब देखथन अब जाके, ठीक है, आप मन ला दिखाबो। और ब्लॉग में नया तो ब्लॉग ला लाइक मार देवा। बाकी बहुत जन सब्सक्राइबर मन मिलिस, बहुत अच्छा लगिस कि अतना प्यार दुलार है और आप मन देखथा करके वीडियो ला, तो बहुत बहुत thank you. और बहुत झन करा मैं मिल नहीं पायन, जैसे कि पार्किंग में दू झन मिले रहिस, एक झन भाई गाड़ी पार्किंग करत रहिस और बहुत भीड़ रहिस, तो मोला गाड़ी निकाले पड़िस और कहीं भी जगह नहीं रहिस कि मैं गाड़ी खड़े कर सकूँ, काबर कि एकदम खड़ा ही रहिस, मतलब खड़ा रहिस पूरा। तो ओकर बाद माफ़ी चाहत हूँ भाई, मैं इंतज़ार करेन काफ़ी देर तक के, लेकिन ते नहीं आए। और इसने होटल में भी मिले रहिस, तो चेकआउट करत करत ध्यान से निकल गए, मैं मिल नहीं पाएन, तो ओकर बाद माफ़ी चाहत हूँ। बाकी कभी ना कभी जरूर मिलबो। और चलथन संगवारी हो उल्टा पानी की ओर। तो संगवारी हो, अब लास्ट जगह हमन उल्टा पानी जाबो, काबर कि हमन ला कोरबा भी निकलना है, एकर बर जल्दी जल्दी करत हन। और अभी हमन जाने वाला हन उल्टा पानी, तो ओकर पहले मैं थोड़ा सा आप मन ला जानकारी दे दूँ। ये है कमलेश्वरपुर, है ना, जो कि एमेर पड़थे, देख सकथा आप मन, है ना, ओकर चौक है, जहाँ ले आप मन ला पूरा रास्ता देखे बर मिलही, देख सकथा पूरा आप मन पढ़ सकथा। और मुस्कुराइए, आप छत्तीसगढ़ के शिमला में है। तो संगवारी हो, ये यहाँ के स्लोगन एक तरीके से सुबह और रात के समय आप मन ला शिमला के ही महसूस होही। और अभी भी हल्का हल्का ठंडा है। और ये सैला रिसोर्ट है, यहाँ के जो गवर्नमेंट वाला रिसोर्ट रहिथे वो है शायद। और ये विश्राम गृह है, जो भी हम जात हन अभी उल्टा पानी, जो कि 11 किलोमीटर है यहाँ से। तो चला निकलथन, है ना। तो फाइनली संगवारी हो, एती ओती करके ट्रैफिक में बहुत बहुत ज़्यादा संगवारी हो भयानक रास्ता है, मोड़ है एकदम खतरनाक। बहुत सारा गाड़ी मन ओवरटेक करत रहिस, तो ले दे के हमन एती पहुँचे हन। और ए करा है उल्टा पानी, तो चला चलथन और दिखाथन। ये का है संगवारी हो, जैसे कि ना, जैसे कि ये मेर में कुछ कागज वागज जैसे कि ना मैं डालत हूँ, ये देखा ना, ये कागज है। और देखा नीचे जाना चाहिए और देखा ऊपर जाही ना, और देखा, देखा, और इसने कर करके सब झन गंदा कर दे। तो ऐसे संगवारी हो पानी ह ऊपर जाथे और नीचे वहाँ तक के जाथे। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकथा, बहुत ज़्यादा भीड़ है, खासकर उल्टा पानी में बहुत ज़्यादा भीड़ है। देखा, वो करा बहुत भीड़ है, वो करा बहुत भीड़ है, है ना, मतलब चारों कोती पूरा भीड़ दिखी। और जब हमन आए रहे ना, तो ज़्यादा नहीं, चार से पाँच झन रहिस। और अभी चलत है सीजन, है ना, अपन अपन सब मस्ती वस्ती करत है। और उती दवाई वगैरह है संगवारी हो, गाठिया, जोड़ों में दर्द वगैरह वाला आयुर्वेदिक दवाई है। चला अब गाड़ी में बैठथन और चलथन। गाड़ी के भी बैंड बजे पड़े है। खतरनाक घाटी खाई है यार, ये गाड़ी है। संगवारी हो, रोड ह खाली रहिस, एकर बर मैं रास्ता के वीडियो बनात हूँ। देखा कैसे भयानक रास्ता है, ऐसे मोड़ के आना है और ऐसे मोड़ के जाना है, फिर ओ मेर ले देखा ऐसे खतरनाक फिर मुड़ के जाना है, फिर कैसे कैसे करके जइहा तब जाके पहुँचिहा लोकेशन में, जाने। तो ये है संगवारी हो, संगवारी हो, उल्टा पानी से हमन सीधा आए हन टाइगर पॉइंट। घर जात रहेन, लेकिन रास्ता में पड़िस तो हमन एती आए हन। और उल्टा पानी ले भी एकर बहुत ज्यादा भीड़ है। अगर आप मन धरमजयगढ़ तरफ से अइहा तो ये रास्ता पड़ी। हमन अंबिकापुर से आए रहेन, लेकिन अभी हमन जात हन धरमजयगढ़ से। और बाबू ला हमन कपड़ा पहनात हन, ये देख सकथा, एला स्वेटर वगैरह पहनात हन, काबर कि 1-2 बजे के जो धूप रहिस ना, बहुत ज्यादा गर्मी लगत रहिस, एला भी चिड़चिड़ करत रहिस। और मैं भी स्वेटर ला निकाल दे रहेन बीच में। और तो एकर बर ना अभी लेकिन ठंडक है पूरा, एकर बर एला स्वेटर पहना देना। तो चला चलथन। और यहाँ पर बेंदरा मन भी है, थोड़ा देख देख के जाए पड़ी। तो फिलहाल बाबू ला स्वेटर पहनाथन। संगवारी हो, देख सकथा कतना सारा गाड़ी खड़े, देख सकथा अपन संगवारी हो कतना सारा, मतलब, उल्टा पानी से भी ज्यादा एकर कार खड़े, देख सकथा अपन, बहुत ज्यादा गाड़ी। और सब जगह जाए बर 50 रुपये दे पड़थे। संगवारी हो, ऐसे बन चुके हैं। और जब हमन आए रहेन ना, जब मतलब 2 साल पहले जब आए रहेन ना, तो एकरा कुछ नहीं रहिस, कुछ ट्रम्पलिन नहीं रहिस, ओती खाए पिए के पूरा भुट्टा ही भुट्टा है, कुछ नहीं रहिस। और एती कुछ भी नहीं रहिस। वो देखा, वो मस्त कमल बने हैं, वो भी नहीं रहिस। और इसने फोटो वोटो वाला मन भी नहीं रहिस। तो चला, अब व्यू पॉइंट लेके चलता हूँ आप मन ला। संगवारी हो, हमन थोड़ा सा नीचे आए हैं और एकरा ले आप मन देख सकथा, बाबू है करके हमन ज़्यादा नीचे नहीं जाथन, ओकरा पूरा नीचे झरना जाथे। मोर पिछला वाला ब्लॉग में आप मन जाके देख सकथा। तो ये संगवारी हो, है ना, बाबू थोड़ा बड़े बढ़ जाही तो ओकर बाद जाबो, है ना। तो संगवारी हो, घूम घाम के हमन एकर आके बैठे हन, भैया मन एती भुट्टा बनात हे और अभी हमन भुट्टा खाबो। और बहुत जगह भुट्टा है संगवारी हो, यहाँ भी भुट्टा है और वो दे वहाँ भी भुट्टा है। और ये देखो, वो वाला गाड़ी है जहाँ वो रहिस, ये देखा, ये संगवारी हो, हमन भुट्टा खात हन मेन पार्ट के टाइगर पॉइंट में। और ये बंदर है, देख सकथा। हाँ। कांच खोलूं तो अंदर मत घुस जाए, डर लगत हे। देख सकथा संगवारी हो, का करत का है।